चालू, चालू, चालू। तो राम राम भाईड़ो, स्वागत है आपरो बगदाराम सीरवी ब्लॉग रे माथे। और आज आपों ब्लॉग रे मायने देख लो, बतावण आला हों के खेत रे मायने अबे कोई करे रिया हों और कोई नी करो भाई, बणियोड़े रहो हेती। और हाँ, वीडियो ने लाइक कर दो फटाफट, और नीचे वाला बटन ही दबाई दीजो, भूलजो मती कोई। भाई, आपों आया हों आटे और थोड़ो देख सको, आटे अपन गुजी है ना, आटे जो बचियोड़ो है, यानी खाली पड़ियो, खाली पड़ियो जो देख लो, इनमें थोड़ो बहुत चारो हो जो लियो, अन बाकी रहे हुड़ हुड़ ने पिलकन वो देख लो, उतने आपों खूणा में डाल दी हो, देख सको आप, वो देखो। तो उते तो आपों टेक दियो ढिगलो, ना अबे है जो आते पूरो ट्रैक्टर आ रियो है, आते आपों खड़ा हों और आते थोड़ी बची कुची जगह में फेर गुजी बाई they हम। की तो भाई आपों आते तार आते डाल दिया हो ताकि ये देख लो बेचारा बेजुबान जानवर खाई ले, भी धाप जाई। तो भाई फिर आपों आया घरे और घरे आई पुरान भैंस ने डालियो लीलो चारो। तो भैंस ने तो लीलो चारो डाल दियो हाँ, ने थोड़ो बहुत भैंस रो लाड आद कर दो। तो ये देख लो। तो आज खेत रो व्यू देखो, ओ हो हो हो, और बहुत ही ज्यादा ठंड है आज। देखो भाई, ओ my God, पूरी धुंध ही धुंध है भाई। आज इतनी ज्यादा ठंड है कि पूरा कांपे रिया हों देखो। और आपों हाथ में ले ली गोपड़ और अभी जा रिया हों खेत में रखवाली करने वास्ते। बहुत ही ज्यादा ठंड है आज। तो भाईड़ो देख लो, आते अपन सुकून बंद एरिया है मम्मी सा, लेकिन मारे है जो देख लो, आते नी आ रिया है सुकून। देखो आदमी उतने नाचा कूदा करे रे, ओ हो हो हो, ए, थारी जय रे, थारी जय ही जा रे। तो देखो मम्मी जी रात नी आवे सुकून है नैनो, लेकिन अरे रे नी है। आती करना तो फस कर दे आती। हाँ, फस कर दे। बोल जो करे रे, आती फेरे रे। तो भाई, आते अपन बुढ़ा है और बाबू ते देख सको, अपन एक और टीकली में है और उतना अपन छुकुरा जो। ये देखो सा, अपन गेहूं है। आज थाको भाई रायड़ा रे मायने रायड़ो कटिंग करियो अपन, आते कोई लाते वाली जगह करे रिया। ये वो आपने बताऊं, देखो हेती बणियोड़े रहो ने वीडियो ने लाइक कर दो। भेड़ो आते इनी एक क्यारा रे मायने है जो अपने रायड़ो भेळो करे रिया हों ने एक पाकी कटिंग करी आई, पूरी नी री देखो जी। वो है जो तू ये बातों करियोड़ी है, ये भेळी करो। ये देख लो भाई, बातों पड़ी है, भेळी करे रिया हों। तो बाकी रात ना अपन रायड़ो ऊबो है, ने आतनी अपन रायड़ो ऊबो है।